तो नमस्कार दोस्तों, तमार हत्तन मु होंडलो परिन स्वागत करूँ हूँ आणा वीडियो में। तो आज नो वीडियो कंईक एवी रीति है कि एवा दिसंबर महीनो साले, 12मो महीनो, એટલે કે स्कूल सोरा ने एवा अर्धवार्षिक नु परीक्षा आवणा नी है, ठीक है, पेपर है मान लियो। एवा कई कई थाकी गया कि सोरे पणो, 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 पण कोण है पणवानो नाम दीतु नहीं। हमारो भी टाइम एक एवो हतो, जेरे हम नाना नाना था, ठीक है, हमारा आई डोहो नी केता, सोरे पणो के हई करो हो। एवा 10 दाड़ा रह जाए खाली परीक्षा आड़ा, 10 दाड़ा छुड़ दियो, एक महीनो बाकी गयो ने घेरवाळा केता, एक महीनो रह जाओ खाली परीक्षा आड़ू, पणी जो हई करो हो एम। अमा हूँ केता खबर? अरे हूँ चिंता लियो, हजू आखो महीनो पड़ेलो पणवा बल्ले। तमे केता हारू ते है ना, आखो महीनो पड़ेलो तो हूँ चिंता है एम। एम करता करता 10 दाड़ा वी गया ना, एक हाथ पास हो केता। ऐसे हई करो पणो कि हजू खाली 10 उस दाड़ा रह जाए पणो, यार ते पणो पणो, परीक्षा के लगजो एम। आमा हूँ केता खबर है? अरे यार, हजू 10 दाड़ा है पणो, हाँ शांति हूँ है एम। एम करता करता 9 दाड़ा निकली गया, बस एक दाड़ो रह गयो। पासो के, ऐसे पणो के हई करो हो एम। अरे, हजू तो आखो दन नी रात है, काल पेपर है, एक दाड़ा में रात में तो कटलो पणाई जाए तमे खबर है। एम करता करता दाड़ो આવી गयो परीक्षा नो। परीक्षा नो दाड़ो આવી गयो तो पासो कई, आज ते पेपर है, हावर में उठीने पासो फोन जोवा वળી गयो, वत पण एम। पासो हूँ केतो खबर है? अरे, हजू तो 1 कलाक है, 1 कलाक में मु तो आखो सोपड़ो पणी नाखो एम। बस, दिवाई गई। गयो स्कूल में परीक्षा आलवा। विचार करतो तो केवो पेपर आवे एम, पण नहीं एम। ત્યારે मास्तर साहब पेपर आल्યું टेबल माथे। टेबल माथे पेपर खुल्યું, पहલું पेपर खुल्યું। वाळे नहीं आवड़ज्યું कई। होते आज घेर केतो पण यो ते असल थातो हसी। एक प्रश्न अगर मु पणी ना जो के मैं यो आवड़ी ज जाएगी। अगर मु सोपड़ो खोलीने जोतो कि आ प्रश्न मु राइट टू करी नाखेगी। ये शब्द वदारते पेपर माथे असल करी दी भाई। लास्ट जेरे रिजल्ट आवे, रिजल्ट फेल थाजो के, तेरे यार दिशा असल करी दिवाई गई है वो। काश 10 दाड़ा पड़ी जातो, तो मु काम करी लीतो एम। दिमाग में मोटी मोटी बातें આવી। એટલે मु कहूँ हूँ, आजकल जी सोर ही आ वीडियो जुवे ही, ते पाजो असी मेहरबानी करीने सोपड़ानु जुई नाखजो। अगर नहीं पणोगा के तमारी वाड़ी उठी जाएगा, खबर नहीं पड़े। अने गाम में इज्जत जाए ई जुदी, अने पाछा सोर जी तमे हाथी पण तमण पास થઈ गयो है के आणे ने तमे मोड़ो भाळवा लायक रो नहीं। आज एવો परीक्षा આવે કે ई તમારી मेन परीक्षा ने कई काम लागे एम केवूं। એટલે इज्जत थकी कहूँ, सोपड़ू खोलीने बेही जाजो, माल बाल वाहे रखड़ो नकी, डागळू उठी जाए तमारू हतु।